खेमाराम जी बाबे रा दीक्षा। जय हो। बांरे तरफ हूँ आज बाबे रो कृपा हूँ और दादे बबूता सिद्ध नखत बना री कृपा हूँ आज ओ जागरण लाग रियो है। अरे। और सवामणी रो प्रसाद हुयो है। जय हो। और सब भक्तां बड़े भाव सूं जीमियो, तो बड़े भाव ही दोनों हाथ उठा र एक जयकार लगावणी है, बोलो। बड़े भाव ही काठा काठा ना होया ना परे। बोलो सिद्ध श्री नखत बना की। आज हाथ पूरा ऊंचा को या नहीं? हाँ, बीमारी ऐसी फैली है कि हाथ दोनों ऊंचा करे, आपां तो दादे रे दरबार में ऊंचा करना है। बोलो पांडरी नाडी धाम की। जय हो, जय हो। हमें विश्वास हुयो है कि वाकई धोरे रे मायने जागण लागे, क्योंकि आज मैं तो आप ही डरता डरता ही जाया। जय हो, छाने छाने लार निकले। छाने छाने। हकीकत री बात तो आ है। अरे। के लोकां रा भागवत कथा ये जागरण हाँ, जेका सब ई कारण है, लोगों आगे हिरकाया है। अरे, अरे। बाकी धिन है नखत बना ने जेको आज रो जागरण आज ही लाग्यो है। वाह। बाकी जी तो मुट्ठी रे मायने है। अरे। जीमिया तो ही खाता खाता जीमिया। सदा तो वेवा हाईवे माथे रम के आया, सोटड़ी रोड माथे यहाँ घूमता घूमता। हाँ। लुकता लुकता। ताराचंद जी 5:30 बजे आ जाया करे। जय हो, यानी बहम आवे। देखो आज 8 बजे आया। 8:30 बजे अठे पहुंचा। जय हो। तो देख लो, आज हगळा ही ओले ओले ही है। नी जणे आया जिता ही आपां ठीक हाँ, बाकी दादे रे दरबार में हाजिरी लगाणी है, कोई मन रो शंको राखणो कोनी, क्योंकि संसार रे मायने मुंह है जितनी बात है। वाह। और देश विदेश री बातां भगतां आवण लागी। हाँ। मोटोड़ा मोटोड़ा काम होए नी जिका बिन नहीं जोवे। अरे, अरे। अठे तो पर देवी देवता री भगवान री पूर्ण कृपा है। हाँ। कोई डरिया मती ना, भों कोनी भोताड़ू मरची वाला बेटे रे बाप। आंकड़े रो भूत बणे। आंकड़े रो भूत बणे। के बात करो। दिन रा आंकड़ो होवे, कोई आंख रात ने दिसे नी जणे, हैं रूप ही दिसे, वो तो है जिको ओई है। अरे। मारी नी जिको ओई मारी। हाँ। बाकी विश्वास राख्या ही धणी रे दरबार रे मायने बिल्कुल केरी कांटो ही नी राखे। जय हो, जय हो। जांको राखे साइयां तो मार सके ना कोई। वाह। बाल न बांका कर सके चाहे सब जुग बैरी। ओए। बीमारी लागणी होई नी जिके ने मिटावण आलो कोई कोनी, मिटावण आला ही है। अरे। और आरे दरबार रे मायने बैठ बणार बीमारियां लागी नी। जण बड़ा ए कठी को रहणे नी। यार दरबार में आया जिका रा बबूती लिए जिका रा गया रे कैंसर मिट गया, डॉक्टर ने ठा को पड़ियो। डॉक्टर ने ठा पड़ियो कोनी। एक्सरे में को आई नी, के बात करो भाई। सही बात है बाबा। अरे। तो हमें बैर जालो जयालो बीड़ो सुणनो जरूरी है। जय हो, जय हो। बोलो सिद्ध श्री नखत बना की। जय हो, जय हो, जय हो, जय हो। जयकारा करिया हूँ। ठंडी बात। भगवान ने दरबार रे मायने हाजरी लागे। जय हो। और हाथ बठे ऊंचा करना पड़े कि हे भगवान, थारे दरबार रे मायने बैठा हूँ। हाँ। बाजार रे मायने दुनिया हाथ ऊंचा करे है। जय हो। बाकी ओ तो धणी रो दरबार है, भगवान रो कीर्तन है। वाह। राम भजन में आलसू, नर भोजन में होशियार। जय हो। तुलसी ऐसे जीव को तो बार बार प्रणाम, प्रणाम। प्रणाम। कलयुग रो पोरो है भाई जी। जय हो। दिनों के कोई खांचे लिया ऊपर है, कई महाराज घणा दिन होया थाने। हाँ। तो आजकल हाथा जोड़ी करे के निवण बड़ी संसार में, नहीं निवे सो नीच। निवे नदी रो बूंदलो, रेवे नदी रे बीच। निवे नदी रो बूंदलो, रेवे नदी रे बीच। अपन निवण कर चालनो है। हाँ। और निवण हूँ सब संसार तिरिया। जय हो। आद जुगादी निवण पद मोटा अर बिना निवण कोई ना तिरिया साधो भाई। हाँ। तो निवण बड़ी है और ई निवण पर प्रणाम ने। बाइट बेर कवास खाली जागण देवण गया भाई जी, थे काई बात करो, मैं तो रात रा माथा हमेज तिरिया। निवणू काई तिरिया, माथा हमेज। बाढ़ आई, माथा हमेज तिरिया। एड़ी बाढ़ आई जो माथा हमेज थी अधर अधर। हाँ, आगले गांव में लादा। पुण्यम पाणी गए और पछे चेतन होया। हाँ, आठो तिरोड़ा आगले गांव में लादा। वाह भाई बैर जी, अमर हो जाओ थे। जय हो, जय हो। अमर तो काई हो जा, रोग एड़ा चाले। कड़े झपट में आज की डाक हो। अमर वाली तो छोड़ो। रेणा नहीं देश निराळा है। देख लो। हे मेरे नाथ, मैं आपको भूलूं नहीं। बूढ़िया रे मायने तो मारे दो होता, दादो तो बुआ गया। हमें मारो नंबर है, आ कह दो, नहीं तो बस काई है। यार नंबर है, करेंगे वो सत्य नहीं है, मरेंगे वो सत्य है। जय हो। जन्म लियो जिका ने मरनो पड़ी, मौत नगारो सिर कूटे, लाख उपाय करो, ई जीव रा बिना भजन नहीं छूटे। छूटे, छूटे, वाह भाई बाबा। जय हो। भगवान रा भजन करे, वो ही भगवान ने प्यारो है। हाँ। जो भगवान का भजन करता है, अरे। वो ही भगवान ने प्यारो है। एक बाप रे बेटा चार हुवे है, एक कमार लार देवे नी जिको प्यारो लागे। वाह। लारे तीन है जिका है तो बस बीरे ही। हाँ। मण के ओ तो कीं काम रो ही कोनी है। ओ छोरो तो धूड़ खावे जेड़ो है। तो है तो बस बीरो ही। हाँ, रुपया लाख। दुनिया में सब पैसा का है भाई जी, के बात। तो आपां तो भगवान रा सैंस बेटा हां। जय हो। सैंस बेटा हां भगवान रा। जय हो। और भगवान बणायो नी जण देख लो, एक जैड़ो एक रो ही चेहरो कोनी। हाँ रे। सगळा रा अलग अलग रूप है, देख लो। रंग रंग के फूल खिले धार जी, अंगूठा ही को मिले नी आधार कार्ड माथे। जय हो। वाह भाई बाबा, आधार कार्ड रे मायने अंगूठा रो फिंगर को मिले नी। तो पछे चेहरो मिलणो कठूं होय। वाह। भगवान री कृपा है। अरे। हरि करे सो खरी। वाह। दिन बजे टेम कांई रंगत होती रण देख लो। जय हो। लोग अठे आया नी जब कहता, ओ जागण लाग ही कांई। हाँ। लगावण आळो दादो है। हाँ। अमी रा फंवारा ही बरस गया। वाह। चोखी तरह भोजन ही कर लियो, दादे री जोत होगी, जागण ही लागे। जय हो। आ सब आंरी कृपा है। अर नी जणे सांस तो अबके आवतो। अरे। के जे कोई आ गया तो। हाँ। बाकी को आवे नी। दादे रे दरबार में कोई नी आवे भक्तों। बोलो सच्चे दरबार की। और एक पहलो चमत्कार ये है, आज ओ पाण री नाडी रे ऊपर ओ जागरण लागे भक्तों। घणी जगह जागरण कैंसिल करिया, एक दो भळो होया अण फोन माथे अठे आया पछे। आगे नौरता रा। तार जी बधाई लेर आया गया, थार जागरण कैंसिल हो गयो, न्याल करिया गया। बड़ कोई भळे ठाम और गांव का ही है। हो गयो तो हो गयो। बोलो धूणे रे श्याम की जय हो। अब दोबारा लो, दोबारा, दोबारा लो, दोबारा लो। हाँ, दोबारा लो। धूणा रे धिन धामण धिन धूणा रे धिन धामण और धिन धिन कलिया नाडी पार। धिन हे नाम नखतेश रो, सिद्ध मारो भगतां रो प्रतिपाल। तो ई कलयुग रे मायने दादे भभूता सिद्ध और नखत बना रा कैसा परचा है भक्तों। अरे। नया गांव पांडरी नाडी धाम। वाह। जसरासर रे कने। आज। बठे एक नखत बना री नई धाम री चेतना है। अरे। धाम रा पुजारी मोहन सिंह जी। वाह। बिल्कुल भोळा। आहा। अरे भोळा होवे नी जिका ने भगवान और देवता मिलिया, होशियारां ने कठी को मिलिया। भोळा रा भगवान है, होशियारां रा भगवान कोनी है। भगवान कहे तू भोळो। तो हूँ चार गुणा भोळो। अर तू होशियार। तो हूँ महा होशियार। भोळो बिण जी सके, मने होशियार बण को जी सके। देख लो, जिको भोळो होयो, भगवान रो भलो भगत होयो। अरे, अरे। भला रे बुरा होत है। भला रे बुरा होत है, बिगड़ जात है वंश। हिरणाकुश रे प्रहलाद, उग्रसेन रे कंस। अनीति से जात है राज तेज और वंश। जय हो। तीनूं ताळा जड़ दिया रावण केरू कंस। कंस, हे बाबा। जय हो। एड़ी एड़ी महिमा है। हाँ। तो भोळो होवे नी जिका ने भगवान और देवता रा दर्शन होया करे। जय हो। और भोळा जिका कह दे नी बा सरागम होया करे। हाँ। बारा तो खाली वचन ही है। अरे। तो श्यामसर गांव, वाह। खेमाराम जी बाबे रा रिखिया। अरे, अरे। और मारो लड़को भानी शंकर नाव। वाह। जिकर कैसी गड़बड़ ही। आज। और कांई नखत बना री देखो याद आई। अरे। कांई नुए गांव पांडरी नाडी धाम आवे। आवे। और कैसी बा भभूति लेवे, कांई काया रा कष्ट मिटावे, कांई बातां बणे है। बण जावे भक्तां देखो। अरे पांडरी नाडी रो परचो रे केवूं रे। अरे परचो केवूं रे सिद्धेराव रो रे भाई। अरे परचो केवूं सिद्धेराव रो रे। अरे गाम रे श्यामसर। अरे परचो हद भारी जी गाम रे श्यामसर। अरे परचो हद भारी जी। अरे। बोलो धूणे रे श्याम की जय हो, जय। हाँ, जय तो हमें बाबा हंकारे रे मायने तो थांली काम आई। अरे। और जनता तो जय बोले ही है। हाँ, हाजी लागे। जनता री जय रो होड़ कोई नी कर सके। अरे। जियो, जियो। जनता रो जिको जयकारे रो भीड़ है नी। वाह। जनता जनार्दन होया करे, जय हो, जय हो करती करती, है हो, है हो करनी हरू कर दे। अरे। जनता जनार्दन होए है। हाँ। और श्यामसर गांव रे मायने खेमाराम जी मेघवाल, वाह। भानी शंकर नाम लड़को। अरे, अरे। जिके रे भक्तों ना तो दिन रा नींद आवती। वाह। और ना कोई रात में आवती, अंग अंग तूत्या करतो। अरे, अरे। अब क्या करे नी, बेटो 25 बरसां रो जवान हुए। हाँ। और घर रे मायने बीमार पड़ बैठ जावे नी, जण भी घर रे मायने कमार कुण लावे भक्तों? हाँ। और जिते कमाई नी लावे नी। अरे। जिते घर रे मायने चोखो ही कीं को लागे नी। हाँ। तो बी जगह देखो, देसी दवाई लीनी। अरे। डॉक्टर खने गया। वाह। और जगह जगह पर नखत बना री, दादे भभूता सिद्ध री। हाँ। अनेकों प्रकार धामां माथे गया। जय हो। लेकिन फर्क पड़ियो कोनी। अरे। अब दवाइयां लेर तो हार गया। हाँ। मजबूर होता थकां ई चोखी दवाई लीनी। अरे। लेकिन फर्क को पड़तो। हाँ। दवाई लेता जिते असर। वाह। और दवाई नहीं लेता जणा वाह। हाँ, बाकी भाई, हाँ। होती जी हालत हो ज्या होती। अरे। तो बी जगह देखो, नुआ गांव गजरूप देसर। जय हो। पांडरी नाडी धाम। हाँ, हाँ, नखत बना री। और बठे धाम रो नाम सुणियोड़ो। अरे। और के भाई नखत बना री परचा तकड़ा देवे। परचा भारी है। नखत बना रा नाम तो सुणियोड़ा। अरे। लेकिन मानता कोनी। आज। लेकिन के नी दुख होवे नी जण नखत बना र देवता याद आवे। आवे। दुख में सुमरण सब करे, सुख में करे ना कोई। कोई। जे सुख में सुमिरण करे तो दुख काहे का होय। होय। तो बी जगह मन रे मायने हाँ। विचार करियो के नखत बना दादो भभूता सिद्ध। जय हो। परचा ई हुणा ने नखत बना रे जगह जगह धाम बणियोड़ी है। हाँ। तो बी जगह देखो आ पांडरी नाडी री कांई याद आवे है। अरे। और कांई सूता सूता घरे विचार करे और कांई बातां बण जावे देखो। ये झंझट, ये झंझट, ये झंझट। अरे नखत थारी लीला रो, ए पायो कोनी पार रे, सिद्धां थारी रे माया रो। अरे पायो कोनी पार, अरे भेद कोनी जाण्यो रे सिद्धराज। अरे लीला कोनी जाणी रे नखत सिद्धराज। सिद्ध बना की जय हो। बोलो धूणे रे श्याम की जय हो। तो बिण जगह देखो। अरे। बहनोई जी गंगा बिशन जी। वाह। और बहन आज सोमवती। अरे। जगह जगह धाम माथे लेर गया, अनेकों प्रकार डॉक्टरों री दवाई दराई। वाह। लेकिन भवानी शंकर एक तिल जितो ही फर्क पड़ियो कोनी। अरे, अरे। आखिरी मांयने भगतों थके नी जणे। हाँ। नखत बना याद आवे। हाँ, नखत बना के हगला हूँ थक जाओ जण म्हारे कने आज हूँ तो बैठो ही हूँ। अब नखत बना रे आगे आर अरदास करे, हे बना। हाँ। जोड़ने हाथ है। रगड़ने नाक है, भली करिया बापजी। अब दुख हुवे जण तो लंबे लंबे हाथों हूँ हाँ। नखत बना ने याद करां। जय हो। दुख मिट जावे, चोखी तरह हुख हांती हो जावे, नी जण मिंदर रे लार कर निकले। हाँ, खोटी पो होवेला बेड़ा, हाथ जोड़ना पड़ेला, लार कर हाथ। आकर कोई को जावे नहीं। अरे, अरे। नखत बना कह रे बेटा बाप जिको हावळ कर सके है, जिको कावळ कर सके। आज। बाकी दुनिया रे मायने आया हो तो बिल्कुल वचन सिद्धि रह्या। अरे, अरे। और आ वचनां री बांध्योड़ी भभूति है भगतां, ई भभूति हूँ भभूता सिद्ध जी महाराज प्रगट्योड़ा है। हाँ। आ ई भभूति है जिकी गांव गांव रे मायने धाम ऊपर बंटे है। जय हो। अगर कोई भगत विश्वास लेवे, आज। तो ई भभूति काया रा 36 रोग कटे। आज। उण जगह देखो, श्यामसर गांव रा। हाँ। बाबे रा रिखिया। अरे। खेमा राम जी जिकां रा लड़का भवानी शंकर नाम। वाह। अठे पांडरी नाडी नुए गांव आवे है। हाँ। और आपणा काई नखत बना रे आगे अरदास करे। जय हो। और काई नखत बना हूँ करुणा करे, क्योंकि सच्ची आत्मा हूँ जिको करुणा करे नी, म्हारी भगवान और देवता सुण्या करे। हाँ, हेलो हुणे से। करुणा करे आत्मा हूँ। वाह। आत्मा हूँ रोवे नी जिके ने भगवान सुणे। आत्मा रो कनेक्शन परमात्मा हूँ है। आत्मा रो कनेक्शन परमात्मा हूँ। जय हो। रोणो ही दो तरह रोवे। आज। एक तो रोवे नी जण बड़ो मीठे सुर रे मायने रोवे। जय हो। जण देखे भाई, ओ एकर भळे रोवे तो ठीक रहे। यहाँ काई भूल गयो। और एक करे जोर हूँ बबाड़। हाँ, हाँ, हाँ। गांव हैंग ने चेतन कर दे। यानी नींद को लेवण देनी है। लोग कहे इने बोलो राखो रे, फेर इने बोलो राखो। अगला केवण लाग जाए, इने चुप राखो। हाँ। तो भक्तों, आत्मा हूँ करुणा करिया बिन जरूर ओ धणी हेलो सुणे। जय हो। और आत्मा री हेलो करियोड़ो चाहे अपना हिंदू संप्रदाय में किसी देवता है। हाँ। दया बड़ी है। हाँ। दया धर्म का मूल है, पाप मूल अपमान। वाह। जिके रे घट रे मायने दया है नी, बीं हूँ धर्म होई भक्तों। अरे। और जिके रे मन रे मायने अभिमान और घमंड होई। वाह। बीं हूँ कदी पुण्य को होवे न पाप ही होई। अरे। क्योंकि घमंड करिया जिका रा घर देखो। हाँ। और जिका भगवान रे माथे भरोसो करियो। वाह। बांरा घर देखो। अरे। घमंड करियो राजा रावण। वाह। गरब करियो रत्नाकर सागर कर दीना जल खारा, लंकापति ने गरब करियो जण कुटुंब खपा दिया सारा। बातां मन में ही रह गई। अरे। नहीं जण वो ही राजा रावण हो भक्तों जिको 10 शीश और 20 भुजा रो धणी हो। वाह। अर बीने देखां नी जण आपां तो की को लागां नी। आपां आवां काम है, हाँ। तो बी जगह नखत बना रे माथे पूर्ण भरोसो करे। अरे। और काई देखो पांडरी नाडी आवे। आवे। और काई नखत बना रे आगे करुणा करे और काई बातां बणे है। बण जावे भक्तां देखो। अरे किरत करूं नखत इस बना री, हो किरत करूं नखत इस बना री, हो रही जय जयकार। अरे हो रही जय जयकार रे, नखत री गुणिया गाऊं रे मारो दादो सिद्धराम। सोलंकी री गुणिया गाऊं रे दादो सिद्धराम। जय हो। श्यामसर गांव रा भोला भगत। अरे। और दादे रे आगे आर अरदास करी, हे बना। हाँ। नाम सुण्योड़ो है थारो। अरे। और नखत बना रा भजन छावलियां हुण्योड़ी है। हाँ। लेकिन बना आज याद आया। अरे। नखत बना के दुखी आज ही आयो है। हाँ। हगेड़ो तो। हाँ। जको याद दुख रे मायने याद करे। हाँ। और जे अगर ओई नाम पहली ले लेता। वाह। तो कदी ओ फोड़ो को पड़तो नहीं। हाँ। बाकी समय हूँ पहली कोई चीज याद आवे कोनी। जय हो। समय आवे, एक समय तो बाई हुवे जिकी टेम रे मायने महल होता जठे झूंपड़ियां बणा दी। हाँ। और जठे झूंपड़ियां होती बठे भगवान महल बणा दिया भक्तों। हाँ, हरि री लीला। भगवान री लीला अजब है। अरे। हे भगवान, तेरी माया का पार किसी ने पाया? हाँ। धरती और आकाश बीच में नया खंबा ना दर्शाया। दर्शाया। भगवान री लीला अलग है। जय हो। भगवान और देवता कहे कि जिको मने याद करे। वाह। बीरे तो आधी रात री टेम रे मायने। हे, हे, हेला हाजर। नखत बना और दादो भभूता सिद्ध हाजर है भक्तों। अरे। और ई भभूति रे मायने और ई तांती रे मायने और ई आंखें रे मायने इतनी करामात है। हाँ। आज तो बना रा गांव गांव रे मायने मिंदर बण गया, भगत प्रसाद ही लेवण लाग गया, चोखी तरह मिंदर ही जावण लाग गया, और दादे रे छावले होण लाग गया। जय हो। और दादे रा भगत बण गया। आज दादे रो भगत होई नी जी कोई नखत बना रो जागण होणी, बाकी हरेक रे हमज री बात कोनी। हाँ। क्योंकि मारवाड़ रा देवता है, मगरे रा देवता है। अरे। और आंरो पर चमत्कार होवे, आंरो परचो होवे। हाँ। जद जा अपणा कोई बात याद आवे। अरे। तो उण जगह पांडरी नाडी धाम रे ऊपर वाह। बना री अगरबत्ती और धूप ध्यान करिया करे मोहन सिंह जी सिसोदिया। जय हो। जिका बिल्कुल एकदम मन रा भोला। वाह। कोई आवे जिके ने आखो भभूति देवे, धणी रे आगे अरदास करे। जय हो। और आवे जिके ने कहे, भाई आ भभूति है। हाँ, विश्वास रखिया। और ई भभूति रे माथे पूर्ण भरोसो करिया, तन मन ई भभूति ने लिया। अरे। बिल जरूर फर्क पड़े। हाँ। जण तो पाछा आया फेरी देवण ने। ना जण फोड़ो मत देख्या ना। ना जण फोड़ो ना देख्या ना। समय खराब मत करिया ना। तो देखो भक्तों, खरी केवण आला कम है। अरे। लेकिन आजकल समय, हाँ। समय है कूड़ कपटी। कूड़ा बोले जिकरो ज्यादा समय है। हाँ। लेकिन कूड़ रा पग कच्चा ही होवे है। अरे। घणा दिन को चाले नी। हाँ। आखिर न्याव सच्चाई रो होवे। सच्चाई रो न्याव होणो पड़े। हाँ। तो तन मनु देखो, जिको भभूति लेवे। अरे, विश्वास राख। तो भक्तों, आई निवेदन है हाँ। कि ई धणी रे माथे पूर्ण भरोसो राख्या और ई भभूति ने तन मनु लिया। जय हो। बिल जरूर ओ दादो मनोकामना पूरी करे, भक्तों रा काया रा कष्ट मिटावे। मिटावे। तो श्यामसर गांव। अरे। बानी शंकर नाम। हाँ। और काई देखो बना रे आगे आर अरदास करे, काई बा भभूति लेवे। लेवे। बना री पांच फेरियां लगावे। हाँ। और मोहन सिंह जी दादे भभूता सिद्ध ने नखत बना रे आप कुल देवी ने। अरे। और बाने कह्यो भाई थे आशापुरी माता ने मानो। हाँ। और भी थारी कुली माँ ने याद राख्या। हाँ, मनाया बियां ने पहला। कुली माँ राजी हुवे जण 33 कोटि रा देवता विराजमान हुवे। नखत बना रो यो ही कहणो, आपरी कुली देवी ने पहला मनाओ। पहली आपरी कुली देवी ने मनाओ। जय हो पहला। और पछे बाकी रा देवता ने याद करो। पहला आपरो कुल है। पहली अगर माँ री पूजा है तो भक्तों, हाँ। बठे देवता विराजमान होय। जय हो। और जठे माँ री आव आदर नहीं है। हाँ। माँ है वंश री लाज राखण वाली, माँ है जन्म देवण वाली, माँ है धरती। जय हो। और माँ है गऊ। धरती माता ने राम राम। हाँ, धरती माता ने राम राम। और हिंदुआं री पहली बेड़ी है जिकी गऊ माता है। जय हो। अगर कोई गऊ माता रो सच्चो भक्त बणे भक्तों, हाँ। और बीरी सेवा करे तो माँ हूँ बढ़कर कोई चीज नहीं है। माँ के मुंडो भरी जाए। वाह। और पहलड़ा बडेरा हा जिका आपरी जन्म देवण वाली जिके ने माँ कह्या करता। अरे, अरे। आजकल पढ़िया लिखिया है, माँ ने मम्मी कहे। जय हो। माँ ने कहो मम्मी जण जागा है न कोई जमी। जमी। पिताजी ने कहो पापा जण धोती है न कोई साफा। साफा। हम कोई कोई बैठा दिसे साफा आला। बाकी है जी बैठा है। हाँ। तो कुली माँ राजी होवे। अरे। कुली माँ ने भगत रे याद राख्या करता बडेरा आदमी हा जिका। हाँ। और आपरा कुली इष्ट देव होता नी जिका ने याद राखता। जय हो। तो भक्तों, आ हणे कोरोना वायरस चाले है नी। जय हो। ए हवावां कोनी होती पहली। अरे। और सुख आप शांति जीवन व्यतीत करता। शुद्ध हवा बाजती। हमें आजकल हवा केड़ी बाजे भैर जी। जय हो, हमें काई केवा थाने। पूछो ही मती ना। अरे, अरे। उण जगह देखो मन रे मांयने भरोसो करियो। भारी भारी। और दादे भगता सीधो नखत बना रे नांव री बा भभूति लीनी। अरे। और कांई देखो बना रे आगे अरदास करी। वाह। और कांई बांरी देखो अरदास बना सुणी, कांई बातां बणे है। बणी है देखो। अरे थारा ओड़े रे नाम री हे दादा लेवूं रे भभूति, अरे लेवूं रे भभूति। अरे म्हारी नखत करीजो सदा श्याम रे। अरे नखत बना री रे, लेवूं भभूति। ओ जी म्हारो सिकंदर सोलंकी करे श्याम रे। अरे श्यामसर गाम रो परचो रे केवूं केवूं, हीरा सुणजो नर और नार। अरे खेमाराम जी रो पुत्र लागेलो, हीरा भानु शंकर जानो नाम रे, दादा नाम रो। अरे नखत बना री लीला देवो। अरे पांडरी नाटी पर धाम सिधारी। अरे परचा होवे रे अपरंपार रो। अरे मोहन सिंह सिद्ध री सेवा स्वामी, दादा जोत करूं दिन रात रो। अरे थारोड़े नाम री बांटूं भभूति। ओ जी म्हारो श्याम करे सिद्धराम रे, सिद्धराम रो। अरे नखत बना रो परचो बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो। जय बोलो पांडरी नाडी धाम की जय हो। तो उण जगह देखो। अरे। नखत बना रे और दादे भभूता सिद्ध रे नाम रे माथे निर्भय होया। आज। और डॉक्टर कने दवाई लावड़ी जिकी ने बंद करी। अरे। के रे बड़ा हूनो जहर खाया तो कीं पार पड़े कोनी। आज। और भगतां देखो, खा खा ली दवाई लागे कोनी और राख आली दवाई लाग जाए। लागे, लागे, विश्वास राखे जणे। एक आ चिपची जित्ती की राख है। अरे। आ राख केसर जैड़ो काम काढ़े। वाह। कोई भगत तन मनो और विश्वास करनो पड़े पक्को। अरे। बिना विश्वास खेती नहीं पाके। आज। और विश्वास करे जिकां रा बिल जरूर है, नखत बना और दादो भभूता सिद्ध हेलो सुणे। हाँ, हेले हाजिर होवे। भभूति लीनी। अरे। और कह्यो जे हे बना। आज। 5 दिन ताईं री बा भभूति दीनी। अरे। मोहन सिंह जी कह्यो, अगर 5 दिन में फर्क पड़े, आज। तो बिल जरूर पाछा आया नखत बना ने और दादे भभूता सिद्ध रे फेरी लगाया। लगाया, विश्वास करिया। और 5 दिन ताईं री आ भभूति है जिकी घर रे मायने बरसाणी है। अरे, अरे। और सुबह शाम दादे भभूता सिद्ध और नखत बना रे नाम री दो अगरबत्ती करनी है, नेम और किरी माथे चालनो है। हाँ। नेम किरी किसी है? अरे। के मद और मिट्टी हूँ बच्योड़ा रह्या। वाह। दो चीज रा नेड़ा मती जाया ना। अरे। तन मन हूँ धणी री सेवा करिया। जय हो। और बिल जरूर अगर ए दो चीज करोला आज। और सेवा ही करोला। जय हो। जण पछे। हाँ। इयां ना कह्या ने के नखत बना कलजुग रे मायने हावळ करे नी जिको कावळ कर सके। अरे, अरे। और जिका सेवा करी है भगतां। हाँ, तन मन हूँ। तन मन हूँ सेवा करी है। वाह। बांरी बिल जरूर धणी मनोकामना पूरी करी है। जय हो। कह्यो नेम पक्को है। हाँ। जे अगर नखत बना म्हारे ई टाबरिये ने हावळ कर दे। अरे। बहन होती बना रे आगे अरदास करी। वाह। गौ ब्राह्मण किन्या आधी रात री टेम रे मायने हेलो करे। अरे। बेटो हूतो ही उतर दे दे, बाकी नखत बना उतर नहीं देला भगतां। अरे, अरे। किन्या अरदास करी के म्हारो भाई है। आज। और माँ रो जायो भाई है। अरे। भाई हूँ बढ़कर कोई चीज नहीं है, भाई हूँ बढ़कर कोई सज्जन नहीं है, भाई हूँ बढ़कर कोई दुश्मन नहीं है भगतों। आज। और भाई जैड़ी चीज है। जय हो। बहन अरदास करी, बना। हाँ। जे कठे ही हो। आज। तो बिल जरूर। हेलो हुणिया। म्हारे थाकोड़े आदमी रो हेलो हुणिया। जय हो। और बना म्हारे भाई ने तैयार करिया। वाह। तो देखो भई किन्या री अरदास सुणी। आज। कुटुंब परिवार हगळा याद करिया। जय हो। दादे री बा भभूति बना री लेवे, पाण री नाडी धाम हूँ। आज। और घरां खानी जावे। जावे। और आठ पोर हूँ। आज। बी भभूति में ऐसो फर्क पड़ियो भगतां। वाह। जिका रे घरआळा री अचूंबो होयो। हाँ। क्योंकि जिको हजारों रुपया री दवाई खा गयो। हाँ। हजारों जगह जाय आए लेकिन फर्क नहीं पड़ियो। ए हे, याने विश्वास कम होवे से। मन विश्वास होवे कोनी, क्योंकि मन एक एड़ो होया करे। अरे। मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर। वाह। मन रे मते ना चालियो, मन थारो पलक पलक में और। और है। तो देखो, ई मन री बातां है जिकी अलग है। हाँ, अटपटी है। और ई मन री बातां ने जिको लखे। अरे। अरे सिद्ध रे बना अवतारी, म्हारा नखत अवतारी। अरे धिन धिन वो नखत अवतारी, धिन धिन वो म्हारा सिद्ध अवतारी। अरे पाण री नाडी धाम वारी, अरे नाडी के ऊपर परचा भारी, म्हारा नखत अवतारी। अरे सिद्ध रे सोलंकी री लीला हद भारी। अरे जाणे ना नर नारी ओ नरे, अरे नारी जी नखत अवतारी। आज रो जागरण एक श्याम श्री नखत बना के नाम जागरण लाग रियो है पाण री नाडी धाम नया गांव। और पुजारी मोहन सिंह जी सिसोदिया और आज रे जागरण रा आयोजित कर्ता खेमाराम जी श्यामसर निवासी, जिका रे लड़के ने भानी शंकर ने पाण री नाडी हूँ परचो होयो और मन रो जीवदान होयो। आज री रिकॉर्डिंग कर्ता साउंड री बड़ी अच्छी व्यवस्था करी है, गुरु कृपा साउंड, ऑपरेटिंग कर्ता भाई ताराचंद जी सोनी। जय हो। और आज रा म्यूजिशियन ऑर्गन प्लेयर भाई आनंद श्री बालाजी निवासी, ऑटोपैड पर भाणो राजेश जाजरा नोखामंड निवासी और ढोलक पर भाई देवीलाल सारुंडा निवासी, झींझां और हंकारा भैरूराम जी शर्मा देस नौकाला और आज रे बना रा परम भक्त पधारियोड़ा बहुत दूर दूर हूँ है। सिंध गुरु धाम हूँ धर्म जी सोनी, सोनिया सरो राकेश जी सोनी और पुजारी मोहन सिंह जी सिसोदिया, पाण री नाडी नया गांव। गायक कलाकार भाई संपत उपाध्याय, गांव मुंजासर, रेवे सिवाई बस्ती गंगाशहर, बीकानेर, धन्यवाद। अमर हो जाओ भैया। अरे श्यामसर गांव रो परचो केवूं, हो श्यामसर गांव रो परचो केवूं, सुणजो नर अरे नारी जी, सुणजो नर अरे नारी जी, ना कठे अवतारी। अरे धिन धिन ओ मारा रक्षक तपधारी। अरे कलयुग में कला धारी जी। अरे कलयुग में कला धारी जी, ना कठे अवतारी। अरे ओ, ओ, रे। बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो। बोलो धूणे रे श्याम की जय हो। तो उण जगह नखत बना रे नाम री भभूति लीनी। अरे। और बड़ो मन रे मायने भानी शंकर विश्वास करियो। अरे। 5 दिन रे बाद मायने पाछा धाम आया। वाह। और नखत बना रे आगे अपना नाक निवाण करियो, हे बना। जय हो। एड़ो ठा कोनी। आज। और अंधारो घणो ही ढोयो। अरे। क्योंकि आदमी अणजाण रे मायने जावे, क्योंकि ना सेठ ने कूड़ प्यारी हो। हाँ, केवे जण जावणो पड़े। जाणो पड़े। जय हो। हारू री बात कोनी। आज। और रोगी और भोगी कदी घर में को माया करे न भक्तों। अरे। बी जगह पूर्ण भरोसो यो के वास्तव मायने नखत बना। वाह। सिद्धि पुरुष देवता है। अरे। और देवता बे ही वे जिका संसार रे मायने देवता ही रेवे। हाँ। लेवे तो हिरप सवारी पेरो प्रसाद। जय हो। बाकी भक्तां संसार रे मायने दुनिया ने जीवदान देवता ही रेवे, बांरो नाम देवता होया करे। आज। मन में विश्वास करियो। जय हो। भभूति लीनी, 5 दिन रे बाद रे मायने पाछा पांडरी नाडी आवे है। आवे। और मोहन सिंह जी ने कहे, वास्तव में थारा नखत बना। हाँ। मोहन सिंह जी कहे, दुनिया रा नखत बना है जिका स्याही करे। जय हो। और दुनिया रे मायने परचा देवे, चमत्कार दिखावे। हाँ। बे नखत बना है। अरे। और जिको भगत तन मन ऊं भभूति लेवे। वाह। बी भभूति रा कारण सारण आला नखत बना है। अरे। हूँ तो आप ही अगरबत्ती धूप ध्यान करिया करूँ। आज। दादे री और बना री। वाह। बाकी करण आला ए ही है। अरे। अब श्यामसर रा खेमाराम जी, वाह। जिका रे भानी शंकर ने हाँ। जीवदान रो वरदान होतो। जय हो। और भभूति दीनी जण कहो भाई बिल जरूर, अगर फर्क पड़े अरे। तो बिल जरूर धाम आया। वाह। आगे बोलवा करिया। हाँ। नहीं जण भाई बोलवा ना करिया ना। हाँ, फोड़ो मत देखिया ना। क्या के नखत बना सिर्फ भाव रा ही भूखा है। जय हो। प्रसाद सिर्फ एक दो मखाना चाढ़े है। अरे। और थैलियो बम हलावतो हलावतो लेर आवे। हाँ। हाथ रे मायने। जय हो। लापण और प्रसाद चाढ़े, बाकी रो भगत जीमे भक्तों। जय हो। बाकी भाव और प्रेम होणो चाहिए, पाछो याद करण आलो होणो चाहिए। अरे। तो बी जगह कहो जे अगर ठीक हो जाए, आज। तो नखत बना रो जागण लगा दे, छावलिया गवा दे। जय हो। और बना जिया जित थारा गुण को भूलां नी। गुणगान करता रहे। अरे। तो देखो भक्तां, श्यामसर गांव। अरे। और खेमाराम जी मेघवाल। वाह। जिका रो लड़को भानी शंकर नाम। अरे, अरे। जिके ने नखत बना जीवदान दे पण और बैठो करियो। जय हो। बारे तरफ हूँ आज वो पांडरी नाडी नए गांव रे कांकड़ रे ऊपर वो जागण लाग रियो है खेत रे मायने। आज। और इत्ते भक्तां ने अपन भेळा करिया है। जय हो। तो बी जगह देखो, दुख जावे और सुख होवे नी, जण के हैंग ही राजी होया करे। वाह। घर पूरो बड़ा राजी होया। खुशी होया। काई नखत बना रे आगे अरदास करी, काई बातां बणी देखो भक्तां। यही जान जे। ए केवूं रे नखतरी बीरा, अरे केवूं रे नखतरी। अरे सुणजो रे नर और नार वो। अरे नखत बना री महिमा सुणजो। अरे सुणजो नर और नार वो। अरे श्यामसर गांव में परचो दीनो। अरे धिन रे धणी नखते। अरे सिदर देखो। अरे। श्यामसर रा गांव रा भगत। हाँ। पांडरी नाडी नखत बना रे धाम। हाँ। तन मन भभूति लीनी। अरे, अरे। भभूति रे माथे विश्वास करियो। हाँ। और बी भभूति है जिकी बी भगत रे कष्ट मिटायो। अरे। भवानी शंकर रो नाम हो जिके ने जीवत दान दे पण और बैठो करियो। वाह। तो नखत बना रा तो कलयुग रे मायने परचा अपार है भगतां। हाँ। और नखत बना री लीला है जिकी अपार है। जय हो। और नखत बना ना जाणे किसे रूप में भगत ने दर्शन देवे, की भरोसो कोनी है। हाँ। जे हागण रूप में दे दे दर्शन नी, जय हो। तो जागा छोड़ दे। हाँ। लेकिन वे तो भगतां ने दयालु बहुत है। अरे। और दया जिके रे मन रे मायने होवे बी भगत ने आपरे रूप रे मायने दर्शन देवे के उठ जा भाई। जय हो। चेतन हो जा, कलयुग रो पोरो है। हाँ। अनेक प्रकार री कोरोना जैड़ी बीमारियां फैलोड़ी है। जय हो। बाकी धणी रो नाम जप ले। अरे। अर ई धणी ने तन मन याद कर ले। कर ले। तो देख लो श्यामसर गांव रे मायने परचो दीनो। हाँ। अर भवानी शंकर।